सिंध जी सरज़मीन हमेशह खां सूफ़ियुनि, शाइरनि ऐं फ़नकारनि जी धरती रही आहे। हीअ धरती केतिरनि ई अहिड़नि अज़ीम माण्हुनि खे जनमु ॾिनो आहे जिन पंहिंजे फ़न सां दुनिया खे हैरान करे छॾियो आहे। उन्हनि ई अज़ीम शख़्सियतुनि मां हिकु नालो आहे हिकु अहिड़ो ई दरवेश गुलूकार जंहिं जो आवाज़ में रुहानियत ऐं मोहबत ऐं सिंध जी सक़ाफ़त जा ख़ुशबू समायल हुई। जॾहिं हू ॻाईंदो हुओ त लॻंदो हुओ ॼणु रेगिस्तान जूं हवाऊं बि साण गॾु सुरनि में ॻाए रहियूं हुजनि। अॼु जी हिन डॉक्यूमेंट्री में असां ॿुधाईंदासीं अल्लाह फ़क़ीर जी ज़िंदगी, संदसि जदोजहद ऐं मौसीक़ीअ जो सफ़र, संदसि लाज़वाल ऐं वारसीअ जी कहाणी। अस्सलामु अलैकुम दोस्तों, मुंहिंजो नालो आहे सजाद। जेकॾहिं तव्हां असांजी यूट्यूब चैनल ते नवां आया आहियो त महिरबानी करे असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब ज़रूरु कजो। सिंध जे इलाइक़े जामशोरे भरिसां क़दीम ॻोठु आमरी में पैदा थियो। हू हिकु सादी ऐं ग़रीब ख़ानदान में पैदा थियो। हू नंढपिण खां ई संदसि दिलि मौसीक़ी ऐं सूफ़ी कलाम ॾांहुं माइल हुई। नंढी उमिरि में ई हू दरगाहुनि, मेलनि ऐं रुहानी महफ़िलुनि में वञणु लॻो, जिते सूफ़ी कलाम ॿुधंदे ई संदसि दिलि मौसीक़ीअ लाइ इश्क़ पैदा थींदो वियो। उन वक़्तु खेसि शायदि ख़बर बि न हुई त हिकु ॾींहुं संदसि आवाज़ सिंध जे हर कुंड में गूंजी रहियो आहे। अल्लाह फ़क़ीर जी ज़िंदगीअ ते सभ खां वॾो असरु पियो सिंध जे अज़ीम सूफ़ी शाइर शाह अब्दुल लतीफ़ भुटाईअ ते वञी शाह अब्दुल लतीफ़ भुटाईअ जा कलाम ॻाईंदो हुओ। संदसि आवाज़ में अहिड़ो दर्द ऐं सचाई रुहानियत हुई, ॿुधंदड़नि जूं अखियूं बि इख़्तियार निम थी वेंदियूं हुयूं। जल्दी ई माण्हू खेसि सिर्फ़ु हिकु गुलूकार न पर रुहानी फ़नकार तौर पर सुञाणीनि था। वक़्त सां गॾु संदसि आवाज़ पूरी सिंध में मशहूरु थियणु लॻो। जल्दी ई खेसि मौक़ो मिलियो रेडियो पाकिस्तान ते ॻाइण जो। रेडियो ते संदसि आवाज़ ॿुधी हज़ारे माण्हू संदसि मदाहूं बणिजी विया। बाद में पाकिस्तान टेलीविज़न ते बि पंहिंजा फ़न जो मुज़ाहिरो कयो। संदसि केतिरा ई गीत एतिरा मशहूरु थिया जहिड़ो कि हू हो जमालो तुंहिंजो नालो अल्लाह, जिथे जिए सिंध जिए सिंध, उहे गीत अॼु बि सिंध सक़ाफ़त जो अहम हिसो आहिनि। अल्लाह फ़क़ीर सिर्फ़ु पंहिंजे आवाज़ जे करे ई मशहूरु न हुओ, पर सिंधी अंदाज़ इंतिहाई मुफ़रत हो। आम तौर ते ॻाढ़ो रुमाल ऐं डिघो पर्दो मथे ते टोपी पाईंदो हुओ। हिन जो अंदाज़ हिकु सूफ़ी दरवेश जहिड़ो हूंदो। जॾहिं हू स्टेज ते ईंदो हो त लॻंदो हो ॼणु हिकु दरवेश पंहिंजे रूह जो आवाज़ सां ॻाल्हाए रहियो आहे। संदसि मौसीक़ी लाइ अज़ीम ख़िदमत ऐं इतरा पाकिस्तान हुकूमत खेसि वॾो एज़ाज़ ॾिनो। हीउ एज़ाज़ सिर्फ़ु उन्हनि माण्हुनि खे ॾिनो वेंदो आहे जिन पंहिंजे फ़न या इल्म सां माण्हुनि जी रोशनी में पाकिस्तान खे रोशन कयो। 4 जुलाई 2000 ते सिंध पंहिंजे अज़ीम फ़नकार खे विञाए छॾियो जो इंतकाल, पर संदसि आवाज़ अॼु बि सिंधी माण्हुनि जे दिलनि में ज़िंदा आहे। अल्लाह फ़क़ीर हिकु गुलूकार न पर हू सिंध सक़ाफ़त जो सफ़ीर। हिन पंहिंजी आवाज़ सां मोहबत ऐं अमन सूफ़ियनि खे पैगाम ॾिनो। अॼु बि जॾहिं संदसि गीत ॿुधजनि था त लॻे थो ॼणु रेगिस्तान जी हवाउनि में हिकु दरवेश जो आवाज़ गूंजी रहियो आहे। शायदि उहो ई हिकु सची फ़नकार जी सुञाणप हूंदी आहे त संदसि आवाज़ ॿुधण बावजूदि माण्हुनि जे दिलनि में ज़िंदा